जय जोहार संगवारी हो, आज मैं बनात हों लाखड़ी भाजी। संगवारी हो, जैसे ही लाखड़ी भाजी या चना बूट बोलबे ना, त अपन बचपन के दिन याद आ जाथे। बहुत झन के याद भी जुड़े होही ये चीज़ से, मोरो जुड़े हेबे। पर आजकल के बच्चा मन ये सब चीज़ के अनुभव बिल्कुल नहीं कर सके। एक तो ये ह नंदा गे हे, दूसरा आजकल के बच्चा मन कर समय भी नहीं है मोबाइल ला छोड़े के। त हमर मन के समय रहे कि ठंडी में अगर पहुँच जतेस गाँव ना, त लाखड़ी भाजी खाए बर भी मिल जाए और लाए बर मिल जाए। लेकिन आजकल तो खरीद के ही खाए ला पड़थे। महूँ खरीद के लाए हूँ, निमार के धो ले हूँ, ओकर बाद सुधारे हूँ, जब पानी अच्छा से सुखा गे त फिर एला मैं हा थोड़ा से कढ़ाई में पानी डाल के पके बर छोड़ दे हूँ। वो पक गे हे, तब एमे भांटा अउ लाखड़ी दार डाले हूँ, हरा मिर्ची डाल दे हूँ वो, अउ एमे डाले हूँ टमाटर, नमक, सबो ला पका ले हूँ। ओकर बाद कढ़ाई से निकाल के तेल डाल के मैं हा डाले हूँ सूखा मिर्ची, लहसुन, सफ़ेद तिली के फोरन डाल के भाजी ला डाले हूँ। अउ भाजी ला डाल के अच्छा से पानी के पूरा उटट ले पका ले हूँ। अउ ये हमर स्वादिष्ट वाले लाखड़ी भाजी बन के तैयार हो गे हे संगवारी हो।